नमस्कार भाई लोग, का हाल बा रुआ लोग के। रुआ देख रहल बानी सजल बाबा ब्लॉग। त का हाल बा रुआ लोग के। आज हम फिर से बात करे जा रहल बानी भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। अभी हाल में हमनी की इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के मनल ह बर्थडे। तो बर्थडे में भैया पवन सिंह तो तनिसा मिजाज में रहल है तनिसा, लेकिन मिजाज में रहल है पवन सिंह। और देखी पवन सिंह मिजाज में रहल है, उनका ओल्ड सास ससुर भी जाई रहल है। ओल्ड सास ससुर अइले तो कहत रहे पवन भैया माइक में कि हम तो यार खुशी छीन लेनी। अरे भैया खुशी छीन लेला, लेकिन हाँ हई देखी खुशी तो छीन ले कहता है, लेकिन अंजना सिंह कहता रही है ऐसे अभी हम हैं तीसरी बेबी बनने के लिए तैयार है। जब सही पवन भैया माइक रखकर रोवल है तो सही तीसरा एंट्री मरली धड़ाम से भैया मरली गला मिलली। पवन से कहला ठीक ठीक तेही रही है, ऐसे काना फतर के कहता भैया देखी सकता नहीं, ठीक ठीक तेही रही है। हाँ भैया, तो जो लागत है दो ऑप्शन बा पवन भैया भी, या तो अंजना सिंह आई हैं कि चांदनी सिंह आई हैं। कमेंट में रुआ लोग बताइम जा। लेकिन मर्दे पवन भैया तू कैसन आदमी बड़ा रे मर्दे। एगो शादी दूगो शादी जनवरी में सुने तनी तीसरा शादी तीन गो शादी करे के फेरा में बड़ा, तबो तू हतना बदनाम हो तोरा मतलब मेहरारू और लड़की के बारे में। आ हमारे कई खेसारी भैया ट्रेंडिंग स्टार एगो मेहरारू रखले बने आ कई गो होने क देने खेला क्योंकि पते नहीं चलत हैं। तू एको ना रख के करत मर्दे करत रहा के कर तू हो लोग नहीं जानत, लेकिन तार हाला हो जाता है। उ जान कैसन आदमी एगो रह के चार पट्टी मार लेता जी, सब चीज कर लेता है, लेकिन केहू हाला नहीं कर तुम कर। तो तनी मर्यादा बनावो रे मर्दे, का तू नौटंकी कइले बड़ा बिना मतलब के। खैर ठीक बात हर लाइफ हो जैसे जियो, लेकिन तू भैया एगो भोजपुरी के गर्व बाड़ा। समझे तारा बात कहूँ, एगो भोजपुरी के गर्व बड़ा अभिन्न अंग बाड़ा आ पावर स्टार बाड़ा। कहल जाला कि पवन तार नाम ह, चले पवन तो रोके कवन तू ही कहेला। तो भैया ऐसे करब तो राह में लगिया सन रोके। तू नारी शक्ति के अपमान कर रहल बड़ा भैया। ज्योति भाभी अलगे ड्रामा करत ताड़ी तारे चलते नू हैं। अरे लगे पर्दा में रखा मतलब का उनको चले देर कर गलत बा। उनको पापा देखो तो तारा कहता है कलाकार है, कलाकारी बहुत ज्यादा सीख गए हैं। अरे मर्द खत्म हवा कलाकार हम सीखे जिंदगी भर सीखे के बा, जितने सीखे कलाकार नहीं खरी, लेकिन तू कलाकार से कम बाड़ा। तो राजनीति बहुत बड़ा करेला। जब ज्योति सिंह या पवन सिंह विवाद करावल कहीं ना कहीं तारो हाथ बा। कहीं ज्योति सिंह के समझाव कि ऐसे ना करे के चाहिए, मिल के रहे के चाहिए। सोशल मीडिया पर ठीक करावो तारा तू पवन पवन सिंह के ससुर जी सोशल मीडिया पर ठीक करावो तनी, लेकिन अन में क्या कराओ तुम्हें पता नहीं चलत है। बेटी के इतना सामान हो जाला, बेटी के दायरा में रखी तनी। हाँ ठीक बा, फिर गलती कुछ हुई तो हमारा के माफ करम जाए। बाकी पवन भैया एक ध्यान द, फिर मिलल अगला वीडियो में, तो तक ले जय हिंद जय हो।